कोई बताए नहीं हन, अचानक जात हन। मोर मम्मी चल दिस अपन घर में। देखो का कहत हे मोला, मया करत त मोर मम्मी ह पुछाड़ी नहीं है कहा संगवारी हो। देखो। अउ नातनी ले ओकरो संग मया कर ले। ले ले ओकरो। हमन जावत हन अपन नानी गांव। ये देखो संगवारी हो, बैठे हन सब अभी कार में, पहुंचने ही वाला हन, थोड़ा देर में पहुंच जाबो। तो संगवारी हो, मैं अपन मामा गांव आ गे हूँ, दिखात हूँ आप मन ला घर ला। देखो संगवारी हो, जात हूँ अभी मैं अपन मामा गांव। पहुंच चुके हूँ गांव में, तो अब घर में जात हन। ये साइड से भी दरवाजा है और ये घर हरे, जात हन हमन, हाँ, एंट्री करत हन। पापा चल दिस हे, अभी तक कोई बताए नहीं हन, अचानक जात हन। मोर मम्मी चल दिस अपन घर में। तो आ गए संगवारी हो अपन मामा गांव। तो अंदर जात हूँ संगवारी हो मैं, हाँ। देखो अंदर भी पहुंच गए हूँ संगवारी हो। मोर नाना ह रामायण पढ़त हे, देख सकत हो आप मन ह। ये देखो रामायण पढ़त हे मोर नाना हरे, यही ह रामायण पढ़त हे। तो संगवारी हो, मैं आप मन ला मोर नानी गांव ला घुमात हूँ। हमन जावत हन बारी कोती। पहली एती बर अब्बड़ चिखला रहा है, लेकिन बन चुके हे रोड मन ह। अब बाड़ी कोती ल दिखात हूँ आप मन ला। खुश। गाँव गाँव ही सुंदर है सब। हाँ, गाँव ही गाँव ही सुंदर है, शहर ले बढ़िया। ये देखो, ये हाँ, बारी हरे। मोर मम्मी तो भारी खुश है अपन मइके आके। के साल बाद आए हस मम्मी मइके? सगाई कहाँ, शादी में आए रहिस हे? सगाई में नहीं आए, बिना सगाई में। बारी में पूरा पेड़ पौधा मन बहुत बड़े बड़े हो गए हे संगवारी हो। ये देखो, पपीता छोटे छोटे हे, अभी ज्यादा बड़े बड़े नहीं हो हे। और ये साइड भगवान रूम रहिस। ये साइड ना पहली गैया बंधाए संगवारी हो, अब तो नहीं है गैया। नाना मन के सबसे पुराना घर बता देना। हाँ। और ये दे नाना, मोर नाना बताही। बता नाना, ये घर के बारे में। हाँ, ये पुराना, एक बहुते पुराना नहीं है। हाँ। कपड़ा उपड़ा बिनत रहेन पहली। ये, अउ दे मिले, अब वो पार वाले के, वो है। हाँ। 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 मांगा इंचे बिनत रहे ना बाबा? हाँ, यहाँ बिनत रहे। तिड़ी बीड़ी हो गए सब, खंडहर पड़ गए। खंडहर पड़ गए हे। अब मोर नानी आत हे, हर चीज ला बताए बर, पपीता दिखात हे वो देखो। अब एक बोरी पपीता लेगबो। ले जा, एक बोरी ले जा, दू बोरी ले जा। बरी बनाबो, बरी बनाबो, पपीता बरी। ये तीन बोरी रहिस हे। एक ठन पेड़ ह ढल गिस तेन। अच्छा। तीन बोरी टूटिस हे, वो सब ला ओला देवई देवई में थोकन दत्ता कन्हा बचाए हूँ। त काबर देथस? त काय करहूँ तो? खराब हो जाही ना, दे हाँ, ठीक करथस। कोन बेचत रही, का है ओला? कहाँ कोन बेची बेटा, यहाँ नहीं लेवा। वो तो अरे, ये पूरा यही कोठा रहिस पहली के। नानी बतात हे मोर कोठा रहिस कहिके पहली के। वीडियो बनात हो। बने करत हस, बने करत हस बेटी, वीडियो बनात हस, हमू आबो तो चैनल में कहि दे। जय जोहार संगवारी। कहि दे, जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। नतनी मन आहे, बेटी आहे, खुशी कइसे नहीं लगही बेटा? हाँ। हाँ, बढ़िया करे, मोला एकदम आनंद लगिस। हाँ, ये दे, आ ना, मन। चला घूमबो, अउ का का हे दिखाबो हमर संगवारी मन ला। अउ का का हे तेला, अउ का का हे तेला दिखाबो संगवारी मन ला। अंदर जाके ये बारी। बारी दिखावत हन। टेटका के पहचान बारी किथे ही हरे। ये टेटका के पहचान बारी। पेड़ ह। बोरी निकले रहिस। तीन बोरी पेड़ गिर गे रहिस संगवारी हो, तीन बोरी पपीता निकले रहिस हे, पेड़ गिरे रहिस त। ए नींबू पेड़ हे। देखो, नींबू पेड़। हाँ, ये नींबू। नींबू फरे हे ऊपर डहन। नींबू तोड़ के लेगबो, अब्बड़ सारा नींबू फरे हे, देखो। तोड़था सभी दिखाबे, चल। मैं नहीं तोड़ सकों, तुमन नहीं तोड़। आगे बढ़, आगे बढ़ो। आगे बढ़त हो ना। वो दो पपीता हे। वो देखो, कैसन पपीता फरे हे संगवारी हो। पपीता धर के लेगबो, बड़ी बनाबो हमन, पपीता बड़ी। हमर नानी दिही पपीता ला तोड़ तोड़ के ना नानी। हाँ। हाँ बेटी। अउ कोठार म घला जाहू, दे गाड़ी माढ़े तेन हर आय। हाँ, कोठार में तको जाबो, एती बर कोठार हे संगवारी हो। वो पार, वो साइड गाड़ी माढ़े तेन हरे कोठार। वो पर्दा ल उठाइस हे, अउ सब म वो दे सिरमिट ले ऊपर म डालिस हवय। अउ मोर माँ ह पीछू म खड़े हे, अउ कुछु नहीं बोलत हे। बोल ना, तोर मइके हे त बोल। मोर मइके हरे त ओदे मोर अम्मा दिखावत हे सब चीज ला, ओकरे करा पूछ। हाँ। ते बोल त, ते मोर अम्मा अस त, तोर अम्मा तोला बताथे, मोर अम्मा मोला बता। त मोर अम्मा तोला बताही ना, कइसे नहीं बताही? ओकर नतनी ल नहीं बताही, काला बताही? नतनी ल बताथे। त बेटी ल ज्यादा मया नतनीन के हो जाथे ना हो। ताव, कइसे नहीं रही बेटी? नतनीन के कइसे नहीं रही? बढ़िया। देखो का कहाथे मोला, मया करत त मोर मम्मी ह पुछाड़ी नहीं हे कहा संगवारी हो। देखो। अउ नतनीन के ज्यादा पुछाड़ी हो गे। ले, ले, ओकरो संग मया कर ले नानी, नहीं तो गुस्सा जाही अम्मा। गुस्सा जाही। गाड़ी माढ़े कोठार में। अमन ह तभी आए रहिस हे, तहन दुकान चल दिस। तो संगवारी हो, अब हमन बारी ल देख डरेन, अब जाबो हमन ह कोठार। अब कोठार ला तको दिखाबो आप मन ला, बने रहू मोर वीडियो में आखिरी तक। संगवारी हो, कोठार आ गेन हमन ह। ए हरे राचर, एला राचर कहिथे। अउ यहाँ नदिया हे ना संगवारी हो, गांव के नाम ला तो आप मन ला बताए ही नहीं हो, मलदा गांव हरे, नदिया हे, तेकर नाम से यहाँ बाढ़ आ जाथे ना नानी। पूरा पानी कहाँ तक भरथे? वाह, पूरा। पूरा भर जाथे कहाथे। अभी अभी त आए रहिस ना नानी बाढ़? हाँ, ए साल आए रहिस कहाथे तीजा समय। ये देखो कोठार हमर नानी मन के। कोठार में तो खाली दिखत कोठार ह। पूरा यहाँ तक भरे रहिस कहाथे, जब बाढ़ आए रहिस हे, जब पूरा आए रहिस हे तो पूरा भर गे रहिस हे, पूरा घर तक भर जाथे संगवारी हो, पूरा आथे ता। अउ मोर नानी गोठियात हे। खाना पीना बर, बरतिया रतिया सब बर। अभी शादी होने वाला है ना मोर मामा के बेटी के, तो ओकरे बर कहाथे कि यहाँ खाना पीना बनाही त ठीक रही करके, तो पूरा खाली करही शादी समय। ये देखो सब खड़े हे मोर नानी नाना मन ह। कौन जगह सोए रहत रेहस? काबर? कुंदरा बना दी पैरा के। कब? धान मिंजत, धान मिंजत। धान मिंजत पैरा कुंदरा बनाए रहिस। हाँ। तो आप मन ला मैं हा कोठार ला तको दिखा रहे हूँ संगवारी हो। अब घर ला भी दिखाहूँ। ये देखो गोठियात हे गंगा अमली, ये देखो गंगा अमली के पेड़। फरे हे कि नहीं नानी? फरथे, बहुत फरथे बेटी। अभी नहीं फरे हे। गर्मी में फरथे। गर्मी में फरथे। दुकान को तो भी जाओ। गर्मी में फरथे गंगा अमली के पेड़ ह। कैसे लगत नानी मोर से मिल के? अच्छा लगत बेटी। अच्छा लगत हे? हाँ, अच्छा। अउ अपन बेटी से मिल के? तो ओकरो से अच्छा लागी, तो कैसे दूर दूर भागत हो? आ जा बेटी, आ जा, आ जा, मैती आ जा। आओ, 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 वहीं मेरा। आ जा। सब झन, तीनों झन के। तीनों झन के। तो संगवारी हो, एहा घर के बारी हरे। ये देखो, ए मन, मोर मम्मी मन ह भाजी तोड़े बर आ हे। ओतना टाइम जो दिखाए रहे हों, वो भी बारी रहिस हे, लेकिन ओहा थोड़ा दूर में रहिस हे। अब एहा घर वाले बारी हरे। कौन से फूल? दसमत के फूल हे। देखो, एहा मस्त बड़े से हो गे दसमत के फूल ह। पानी डालत हे पेड़ मन में। अभी अभी लगा हे एमा, छीते हे बीजा। एमा मेथी, ओमा पाला भाजी, एमा धनिया, जेमा मेथी धनिया हे। गोभी नहीं लगावच का? गोभी नहीं लगान गोभी, अब जगह नहीं है, कौन मेर गोभी लगाबे? गोभी नहीं लगाए, पहले लगात रहे हो? लगात रहे, नहीं मेरा गोभी। मोर मम्मी ह पपीता ला बोहो ले हे। रुक जा, बोलत हे। चालू करके देता है बना। हाँ। तोर मामा नहीं मिला है। हाँ, मोर छोटे मामा से आप मन ला मिलवात हूँ। देखो संगवारी हो, मोर छोटे मामा हरे हा। हमर मम्मी हा बोहो ले हे पपीता ला। घर में लेगी अतना सारा ला बोहो के। पपीता लेगा था। हाँ, मामा घर के थोड़ा घर ला दिखा देथों अपन मामा घर के। मोर नाना हा बैठे हे ए पास, और अंदर जाके दिखाथों आप मन ला। ए हरे हॉल, सोफा वगैरह रखाए हुए हे। देखो, अंशु फोटो रखाए हेवे, अउ ये भी हॉल हरे, किचन वाले हॉल हरे, और वो साइड हॉल रहिस हे, अउ ये पास रूम हे, अउ एक रूम हे पास। अउ मोर दाई ह शिव महापुराण देखत बैठे हुए हे, और ये किचन हरे। देखो संगवारी हो, ये किचन हरे। दूर से ही आप मन ला मैं दिखा देना चाहत हूँ। बंद कर देथों अब गेट ला। और ये भी रूम हरे, और इस साइड अउ आंगन हे संगवारी हो। देखो, पपीता रखाए हुए हे, अउ मोर मामी खड़े हे। अउ नानी ए साइड हे, तुलसी चौरा भी हे, कपड़ा मन ला निकालत हे। तो संगवारी हो, हमन सब के सब अभी बूचीपुर जात हन। मोर भाई तो पूरा हीरो हे, देखो आप मन। चल। दिखात हे अपन शकल ला संगवारी हो। शकल ला नहीं, अपन मोर बाल सेट नहीं है, वही दिखात रहे। अच्छा, बाल सेट करत संगवारी हो। चला। अउ मोर नानी हा बूचीपुर घुमाए बर लेगत हे। का हे नानी बूचीपुर में? बूचीपुर महामाया मंदिर हे, तो आप मन ला भी महामाया मंदिर देखे ल मिली। तो संगवारी हो, मैं आप मन ला अपन भाई से मिलवात हूँ, लुकावत हे, अमन नाम हे। एती बर आही त दिखाहूँ। अभी जात हन हमन बूचीपुर। मोर नानी खड़े हे, अउ वो देखो मामी, अउ ये देखो आत हे अमन हा। ए हरे अमन, मिलो एकर से, हैंडसम बॉय ना अमन। ये देखो मोर मामी, मिलो मोर मामी से। जय जोहार बोल दे। जय जोहार बोलत हे। मोर मामी से आप मन पहली बार मिलत हो संगवारी हो। मोर बड़ी मामी हरे हा, दो झन मामी हे, अउ छोटे मामी बेमेतरा म रहिथे, बड़े मामी हरे। तो आप मन ला बूचीपुर के वीडियो नेक्स्ट वीडियो में देखे ल मिलही संगवारी हो। तो मोर वीडियो आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। तो एकर साथ में वीडियो ला आखिरी करथों। जय जोहार, जय छत्तीसगढ़।